भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं
श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो नमः। ॐ श्रीधरं भगवते भुजङ्गस्यानं श्रीनारायणं नीलकान्ताय जगन्नाथाय धनप्रदाय च नमो